रिकॉर्डिंग स्टूडियो में जाकर नवरात माई आई गईलू सबका के घरे पूजाई गईलू आइल नवरात माई आई गईलू सबका के घरे पूजाई गईलू खुश बैठल बारू पंडाल में चर्चा भइल हो जाके विंध्याचल में बोला बोला थाने वाली मैया की जय। जाके विंध्याचल में चर्चा भइल हो जाके विंध्याचल में श्रद्धा से सब कोई शीश के झुकाई जौन बाटे दुख जाके माई के सुनाई श्रद्धा से शीश जाके सब कोई झुकाई जौन बाटे दुख जाके माई के सुनाई तो माता राखेली सबके ख्याल में चर्चा भइल हो जाके विंध्याचल में चर्चा भइल हो जाके विंध्याचल में बोला बोला थाने वाली मैया की जय। जाके विंध्याचल में चर्चा भइल हो जाके विंध्याचल में राम सिंह यादव छोटे लाल दोनों भाई अमृत के बूंद माई पे बारसाई राम सिंह यादव छोटे लाल दोनों भाई अमृत के बूंद माई पे बारसाई तो भगत हवेली रौरे रियल के चर्चा भइल हो जाके विंध्याचल में।